அபரிமித வேலன் நேர்மறை இறைத்தேடலுக்கு. ஓம் ஸ்ரீம் ஹ்ரீம் க்ளீம் ஸ்ரீம் க்ளீம் விதேஸ்வராய நமः. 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 ஓம் ஸ்ரீம் ஹ்ரீம் க்ளீம் ஸ்ரீம் க்ளீம்
विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं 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 विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं
विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं
श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं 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 श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विदेश्वराय नमः।